संगवारी हो, आप मन से थोड़ा गोठ बात करना रहिस हे। मैं हा चैनल भी बना रही हूँ, वीडियो भी बनात हूँ, अलवा चलवा जैसे भी मोर से बनथे वैसे, लेकिन संगवारी हो, मोर सब्सक्राइबर ही नहीं बढ़त। हेलो, स्वागत है संगवारी हमर मंझली धोली वीडियो में। देखो इकर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तो आज हरे 12 जुलाई अउ हमर गांव के हरे स्पेशल डे, यानी कि मार्केट बाजार हाट। तो संगवारी हो, अभी शाम के बजत हे 5 बज गे अउ देखो हमर गांव के मन बाजार जाए भी शुरू हो गए हे संगवारी हो। तो मैं ह ब्लॉग अभी स्टार्ट करे हूँ आज, ठीक है। शाम के 5 बज गे हे, लेकिन देखो धूप कितना ज़्यादा है कि ऐसे लगत है अभी 3-4 बजे होही, ऐसे लगत है, लेकिन 5 बज चुके हे। और कभी कभी इंद्रदेव ऐसे मेहरबान होथे कि पानी गिरथे, छोड़े के नाम नहीं ले 2-3 दिन तक ले। और अभी ऐसे हो गए कि पानी गिरत नहीं है बोला संगवारी हो, खेत खार मन हा सुखावत हे बोलत हे धान हा। तो ऐसे नहीं होना चाहिए, कभी पानी जल्दी गिर जाथे, कभी बहुत दिन तक नहीं गिरे संगवारी हो। तो फिर गिरत रथे, कुछ दिन रुकथे, फिर गिरथे तो ठीक रथे। गिरथे तो बहुत ज़्यादा पानी गिरे लग जाथे, और कभी नहीं गिरे तो फिर पानी ही नहीं गिरे, ऐसे हो जाथे। तो ऐसे में संतुलन बिगड़ जाथे संगवारी हो, कभी नहीं गिरे और कभी गिरथे। तो एकर से अच्छा है थोड़ा थोड़ा गिरत रथे और थोड़ा नहीं गिरे तो फिर ठीक रथे। और आज मोर फ्रेंड मन हा अभी तक आए नहीं है, आने वाला होही, बाजार जाए के तैयारी करत होही नहीं ते। तो ठीक है संगवारी हो, मिलथों मैं हा थोड़ा देर बाद में। मतलब मैं हा मार्केट ला दिखाऊं करके सोचत रहे हूँ, लेकिन अभी तक ले मार्केट भराए नहीं, काबर कि सब मन हा काम में गए हे, खेत गए हे, अभी तक आए नहीं। आवत होही ऐसे तो आने वाला है, तो अभी तक भराए नहीं, काबर कि सब आही तब बाजार जाही तब भराही, अभी भराए नहीं है। तो आप मन ल मैं मिलात हूँ माला अनसुईया से, मन हा भी अपन घर के काम काज करत हे, तिकर मन से मिलवात हूँ आप मन ल मैं। वो देखो संगवारी हो, मोर संगवारी मन काय करत हे। Hello friends. Hello, स्वागत है संगवारी हमर मंझली धोली वीडियो में। देखो इकर भाजी कितना अच्छा दिखत संगवारी हो, कांदा भाजी। आप सबके स्वागत है हमर मंझली धोली वीडियो में। बने मांजो रे, निकलत नहीं करिया हा। वाह। बने घिस के मांज। घर के टीना देखो संगवारी हो, इधर ला देखो। हमर घर के टीना का हवे, देख, हमर टीना वही माड़े हे, मांज धो के रखे हम यहाँ। अब दे मोर बाबू खेलत हे। हो, ये पेड़ हरे सहतूत पेड़, एला जितना काटत हन उतना बाढ़थे एहा। एला कतनो बार काट चुके हन, लेकिन फिर भी एकदम बाढ़त हे एहा। हो, ये बाजार जाए बर अपन हेयर स्टाइल करत हे। अब ये बिचारी बाहरत मांजत हे, ओकर संगवारी रुकत। देखो संगवारी हो, मैं कतना काम करतो। मोर असन काम करइया मैं रात निकालो, देखो, रात निकालो, बाहर निकालो। तो संगवारी हो, आप मन से थोड़ा गोठ बात करना रहिस हे। मैं हा चैनल भी बना रही हूँ, वीडियो भी बनात हूँ, अलवा चलवा जैसे भी मोर से बनथे वैसे, लेकिन संगवारी हो, मोर सब्सक्राइबर ही नहीं बढ़त हे, तो समझ नहीं आया कि का करूँ, कैसे टाइप से वीडियो बनाओ, ऐसे करके सोचथों। तो एक झन भाई हे, मोला हमेशा कमेंट करथे कि दीदी तेहा घर ही घर में वीडियो बनाथस, ऐसे करके, कुछ अलग बना, कुछ बाहर में बना, ऐसे करके। तो देखो संगवारी हो, हाउस वाइफ तो ऐसे ही है कि घर के ही जो, वैसे भी डेली व्लॉग ही होथे कि जो भी दिनचर्या है वही ला दिखाना है हमें। और अगर कभी बाहर चले गए तब फिर बाहर के बन जाथे, और या तो घर में जो कुछ होथे वही ला दिखाए ल पड़थे संगवारी हो। तो मोला समझ नहीं आया कि मैं का बनाऊँ, ऐसे होथे। और हमेशा मोला कमेंट में बोलथे भाई हा मोला कि मतलब अच्छा सजेस्ट करथे मोला हा कि कुछ अलग बना ऐसे करके। तो समझ भी नहीं आया संगवारी हो कि मैं का बनाऊँ, कैसे बनाऊँ, कैसे टाइप से वीडियो बनाऊँ कि मोर सब्सक्राइबर मतलब गेन हो ऐसा करके। तो आप मन प्लीज़ मोला कमेंट करके बताए करो कि मैं कौन से टॉपिक में वीडियो बनाऊँ, कैसे टाइप से वीडियो बनाऊँ, ताकि मोर भी सब्सक्राइबर हा दूसरा ब्लॉगर मन जैसे बढ़े संगवारी हो। ऐसे तो मतलब कुछ ही दिन में नहीं बढ़ जाए, ऐसे तो मोला भी पता है। मतलब जितना भी बड़े बड़े ब्लॉगर है, तो यूट्यूबर है, ओकर मन के भी चैनल हा एकदम एकदम जल्दी से आगे नहीं बढ़े हे, कुछ बहुत मेहनत करे ल पड़े हे, वेट करे ल पड़े, टाइम लगे हे, तभी बढ़े हे संगवारी हो। तो फिर ये सब ला मैं भी समझत हूँ, लेकिन का करबे, है ना, ऐसे लगथे कि जल्दी से बढ़ जातीस तो फिर अच्छा होतीस, ऐसे करके। तो प्लीज़ संगवारी हो, आप मन हा मोर सपोर्ट करहू, मोर चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। हाँ, वीडियो ला शेयर करे करो अपन संगी संगवारी मन जगह, अउ अच्छा लगथे तो लाइक भी कर दे करो आप मन हा। कई झन संगवारी मन हा वीडियो ला देखथे लेकिन लाइक नहीं करे, तो समझ नहीं आए कि का करो, ऐसे हो जाथे मन हा। तो ठीक है संगवारी हो, आप मन हा इसने सपोर्ट करो। तो देखो संगवारी हो, हमर गांव के बाजार कैसे भरा हवे। देखो शाम कन भराइस हे अभी। मैं हा बहुत देर से वीडियो बनाहूँ करके देखत रहे हूँ, लेकिन बाजार ज़्यादा भराइस नहीं रहिस हे, काबर कि आजकल सब किसानी में सब गे रथे, तो शाम को आथे तब बाजार जाथे तब भराथे संगवारी हो। और देखो हमर घर कर एक झन दाई हा पसेहर चावल बेचे बर आए रहिस हे, तो फिर मोला ले ले बोलत रहिस हे, तो फिर मैं अभी से नहीं लूँ करके नहीं लूँ संगवारी हो। और ये हरे मसाला जेला मैं भूने रहे हूँ कूटे बर संगवारी हो, तो फिर ये देखो मैं हा कूटे बर एमे डाले रहे हूँ। फिर मैं हा किचन के दूसरा तो संगवारी हो, देखो बाजार के टाइम रहिस हे आज शाम के, तो फिर मैं हा सब्जी मन ला जतने के बाद में आगे रहे हूँ किचन में। तो मैं हा एकर मसाला मन सब खत्म हो गे रहिस हे, तो फिर वही मन ला मैं हा ऐड करत रहे हूँ, हल्दी, मिर्ची, नमक मन ला। तो ओकर बाद फिर मैं हा मसाला डाले के बाद जो चिकन के लिए मसाला तैयार करे बर मिक्सी ला ऑन करे हूँ संगवारी हो, लेकिन मिक्सी हा चालू नहीं होत रहिस हे, तो फिर एकदम दिमाग खराब हो गे कि का करूँ, कैसे करूँ, ऐसे हो गे। तो बहुत देर बाद फिर पापा हा जैसे तैसे करके बनाइस हे मिक्सी ला, जाम टाइप के हो गे रहिस। तो ये देखो फाइनली मोर मसाला मन सब तैयार हो गे संगवारी हो बन के। और ये देखो मोर मिक्सी से मिलो, ये मिक्सी हा हरे मोर दहेज के संगवारी हो। तो 6 साल में अभी तक एक बार भी खराब नहीं हो रहिस हे, एकदम मस्त चलत रहिस हे। लेकिन पता नहीं आज कैसे एकदम जाम टाइप के हो गे रहिस हे। फिर पापा हा कुछ करके ओला बनाइस संगवारी हो। तो ये देखो फिर बन गे मोर चिकन सब्जी हा। मिक्सी के चक्कर में मैं हा वीडियो बनाहूँ करके सोचे रहे हूँ, वो सब पूरा फ्लॉप हो गे संगवारी हो। और ओकर बाद फिर ये हा थोड़ा दोपहर के हरे संगवारी हो, दोपहर के वीडियो पहले पीछे हो गे शायद। तो एकर मैं हा दोपहर के सब्जी खत्म हो गे रहिस हे, तो फिर दोपहर में मैं हा नींबू की कढ़ी बनात रहे हूँ संगवारी हो। तो ये देखो ये भी तैयार हो गे। तो संगवारी हो, आज के वीडियो छोटे मोटे नानचुक आप मन बर तैयार करे रहे हूँ संगवारी हो। तो मोर कढ़ी साग चुर गे और मोर वीडियो पोर गे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।